बोलिए सियावर रामचंद्र की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। समय अभाव के कारण हम स्वागत के लिए नहीं बुला पा रहे हैं। मैं इस मंच से आप सबका हृदय से आभार व्यक्त करती हूँ। मंच में मौजूद समस्त नगरवासी बेरला और नगर पंचायत के जनप्रतिनिधि हमारे बीच मौजूद हैं। आप सभी का हार्दिक अभिनंदन और स्वागत करते हैं। आप बड़े लंबे समय से इंतज़ार कर रहे थे और जी तो चाहता है कि हम सब मंच पर जा कर के स्वागत करें, पर ये संभव नहीं हो पाता है। तो मैं कुछ नाम लेती हूँ, बाकी आप सब उसमें सम्मिलित हैं। सम्माननीय श्री विशाल देशलहरा जी, अध्यक्ष नगर पंचायत बेरला, श्री संतोष साहू जी, उपाध्यक्ष नगर पंचायत बेरला, श्री शिवझड़ी सिन्हा जी, सभापति, श्री बलराम यादव जी, सभापति, श्री बलराम सिवारे जी, सभापति, श्री उमा नेताम जी, पार्षद, भुवनेश्वरी टंडन, पार्षद, अंजनी पाटिल, पार्षद, श्रीमती मथुरा साहू, पार्षद, आदरणीय श्री राजेश दुबे जी, पार्षद, श्री जितेंद्र जैन जी, पार्षद, श्री मुकुंद जैन जी, श्री सुकालू यादव जी, श्री योगेश तिवारी जी, श्री प्रीतम चंदेल जी, श्री रघुवर सिंह जी, श्री प्रमोद सुराना जी, श्री मदन सिन्हा जी, श्री सूर्यकांत साहू जी, श्री हेमंत साहू जी एवं श्री मानक सिंह चतुर्वेदी जी, पार्षद। आप सभी का हम हार्दिक अभिनंदन, स्वागत करते हैं इस मंच से और आपका आभार व्यक्त करते हैं कि आपने हम गरिमामय उपस्थिति प्रदान कर इस मंच का गौरव प्रदान किया। समस्त नगरवासी बेरला का और आसपास के गांव से पधारे हुए हमारे समस्त दर्शकों का भी हम आभार व्यक्त करते हैं। लीजिए, यह पावन मंच हम सौंपते हैं बहुत ही सम्मान के साथ। रामचरित मानस अभी आप सुन रहे थे, अब इसमें महाभारत होगा। दोनों में क्या अंतर है रामचरित मानस और महाभारत में? तो बोले, जब संपत्ति के बंटवारा होइस कि पांच गांव के जगह, ते बात तो बहुत बड़े, एक सुई के नोक के बराबर घलोक जमीन नहीं मिले। और तब महाभारत होइस, संपत्ति के बंटवारा होथे तब महाभारत होथे, और प्रेम के बंटवारा होथे तब रामचरित मानस होथे। रामचरित मानस के आयोजन आप मन सुने और ले बहुत ही सम्मान के साथ और जोरदार ताली। जेन मन सुते होही ते लगे हमी मन पिछवा गेन, बाकी सब सुनत हे। तो जोरदार ताली के साथ और यह पावन मंच हम सौंपते हैं। मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, मुश्किलें दिल के इरादे में आजमाती है, निगाहों पर से स्वप्न का पर्दा हटाती है। मथार वो मुसाफिर, मुश्किलें ही तो इंसान को चलना सिखाती है। लीजिए, तीनों प्रकाश पुंज के साथ यह पावन मंच जोरदार जयकारा और जोरदार ताली के साथ इंस्पेक्टर तरुणा साहू को। बोलिए वृंदावन बिहारी लाल। कम है, बोलिए वृंदावन बिहारी लाल की। जो भरा नहीं है भावों में बहती, जिसमें रसधार नहीं, जो भरा नहीं है भावों में बहती, जिसमें रसधार नहीं, वह हृदय नहीं, वह पत्थर है, जिसमें स्वदेश का प्यार नहीं। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं आज हनुमान जन्मोत्सव के पावन मंच से अउ गांव बेरला से जतना भी दीदी भैया मन आए हे अउ मंचस्थ अतिथिगण हे, तेला छत्तीसगढ़ के बेटी, खैरागढ़ के बहू तरुणा साहू की ओर से सब झन ला मैं सादर प्रणाम करथौं। मोर टीम के तरफ से आप मन ला बहुत आभार करथौं, आप मन बहुत इंतजार करे हव, लेकिन का हे हमन सबो झन शासकीय ड्यूटी में हावन अउ दू चार झन ला जब तक जेल नहीं भेजन तब तक पंडवानी कार्यक्रम करे बर नहीं आ सकन। ठीक है, तो का हे हम अपन ड्यूटी ला करके आत हावन, तो भूल चूक ला क्षमा करो। हमला रास्ता भी नहीं पता रहिस, हम जिंदगी में पहली बार बेरला आए हावन। और बहुत सुंदर रोड है आप मन के, जो भी यहाँ पे जनप्रतिनिधिगण होही ते मन बहुत अच्छा काम करे है। और आप मन इतना मोर इंतजार करत हो कि मोला ज्यादा अउ बोले की इच्छा नहीं करत है। प्रोग्राम ला खत्म होए के बाद मैं आप मन से बात करहूँ। आप मन ला बहुत कुछ बताना भी है और मोर बारे में भी और कुछ बताना है, लेकिन अब मैं सीधा आप मन ला ले चलत हूँ महाभारत की दुनिया में, काबर कि अब इंतजार होत नहीं है, इहिंचे महाभारत में शुरू हो जाए, ठीक है। तो सौभाग्य हरे कि मैं ह तीजन दीदी से सीखे हवं और मात्र छोटे छोटे लइका हे ना, 9 साल की उम्र से सीखना शुरू करे हंव। तो दीदी के फेवरेट प्रसंग हरे द्रौपदी चीरहरण, जिहां से मोला सिखाए हवय। और द्रौपदी स्वयंवर ला मैं ह ओकर साथ उज्जैन में प्रस्तुति करे के मोला कालिदास समारोह में मौका मिले रिहिसे। तो आज आप मन ला मैं ह द्रौपदी स्वयंवर भी सुनाहूँ अउ द्रौपदी चीरहरण भी सुनाहूँ। एक तरफ आप मन देखहू कि कैसे एक वीर योद्धा हा एक बहुत सुंदर खूबसूरत राजकुमारी ला अपन प्रताप से जीतत हावय और किस प्रकार एक मायावी हावय, जे मामा शकुनी हे, कपटी हे, ते हा किस प्रकार से, और दुर्योधन के जो ओमन हा बोलथे ना कि हमन हा एक जो दीदी हा बोलिस हावय कि हमन पांच गांव का सुई के एक नोक के बराबर ला नहीं देन। अउ त मैं ये दिखाहूं कि जब जब नारी के अपमान होथे, तब तब विनाश शुरू हो जाथे, अउ जब जब नारी के अपमान होथे, उहाँ होथे महाभारत। तो सीधा मैं हा शुरू करत हूँ, महाभारत में ले चलत हूँ आप मन ला।